जना बेरा वो हाफ पैंट पर घूमत हो को बेरा सम गाइल सही डॉक्टर साहब हम झूठ नहीं कह हाफ पैंट पर 1993 से गाइल तो वो गरी उम्र कितना रहे ये तो खइला पियला से जे भमड़ा गइल हो मोटा गइल है तनी भोजन पताई बढ़िया मिलता दूध मिलता हमने को अगरबत्ती देखो लिए दुख नहीं खैनु दुख लागी तोरवा के मोमबत्ती दिखावल जाई प्रकाश पदिल मोमबत्ती जंगम बारल जाला बुतावल जाला जन्मदिन में एकदम फास्ट मारो हरी मिलल बिया हमारा के गाय हो दादा आई हो दादा तू बना के पीह चाय हो दादा हमरा मन पर गइल निर्मला जी के पापा पापा निर्मला जी के दुल्हा देखे गोर नहीं तरफ हो गइल बारे हम गुई गाय रुकते नहीं के मेनवा के कम करावला व्यवस्था नहीं कोन कोन भर सिटिया त तो कहां गई एक तो अपना जबरदस्ती गरम पानी पी के गावत तने हम कि खांसी दवाई रहो ओय में तू कोई काहे कइले बा लगातार से धन है गणेश जी कि मंगल का दाता है रौरा जी जहां भी जल रौर पौरा जी लास्ट में हनुमान जी के गोड़ लागो रोकल जे तीन एगो सुन हां हमरा मर्द के नाम हो मर्द हमार बोरिंग बोरिंग करावत रहले बोरिंग बोरिंग करावत रहले ठीक बा हमार मर्द के नाम हम मंत्री हमर मर्द के नाम हो हां लेकिन ये अभियंता जी रउआ तो गाड़ी से चली ले हां ओ जो रउआ का करत रहनी नंदा ओ जो खेतवा में उतना दूर वक्का करे गई रहनी देखे दू जना लगावे तब यहां चली ले अरे बैसाखी दू जना माने बैसाखी जब लगावे ले तब वहां के चले ले लेकिन कोनो बात ना सही बात है
सही बात बा हाँ जी ये बात गलत नहीं है सही बात हो ए हमहू यहाँ के घरे गई रहनी यहाँ के 9 दिन के यहाँ के भागवत के पाठ सुनले रहनी अब नौती के दिने 11,000 रुपया दे के 11,000 पैसा के कमी बा देख तोरा पूरा दहिया सोन पैसा का 11,000 का बा पैसा का होलसेल बा में जा अब जान जाए कि 11,000 रुपया दे के अब पंडित जी के गोड़ लगनी आ कहनी कि बाबा बड़ी सुंदर हुआ कथा कहनी अच्छा लगल पंडित कहने की अभियंता हमारा कथा के तू तो मैंने बड़ा प्रशंसा कैलो ठीक बा लेकिन वो कथा में से तू कौन ऐसा शब्द ग्रहण कैलो हो 11,000 देला पड़ा तू हाँ एक कथा जन हम तरह के सुनौनी हो वो कथा में से कौन ऐसा शब्द तेरा अच्छा लागल हो जो तू ग्रहण कल तेरा अच्छा लागल हो तनी हमके बताओ यहाँ का कहने की जानता नहीं बाबा कौन बात हमरा अच्छा लागल हो जौन कंस अपना बाबूजी के जेल में भेज दल रहे आई अपने राजा बन गइल उहे हम सोचते जे हम अपना बाबूजी के जेल में कह दी हम राजा बन यहाँ के मलकिनी सुतरानी दुआरिया पर का नाम हो कर का नाम हो कुसुम दीदी आजा वहाँ के हेंगा झांकत रहनी कतनी छी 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 राम राम तोबा तोबा एक किराए ई करवा कोई नहीं है ओहो के का कोई नहीं की चाउर जौन लागेला चाउर दक्षिणा पछिना 500 रुपया थ के ओहो के गोड़ जाके लगाव लागत है बाबा का छू के बाबा के पैरवा अरे पैर छू के कहने के खुश रहा सदा सुहागन रहा खुश रह कहतन के ठीक बा अच्छा तू बतावा जे हमरा जौन हम कथा कहनी हो वो कथा में से तारा कौन ऐसा बाणी अच्छा लागल कहली कि बतावा तनी बाबा बता दे हमरा उहे निमन लागल हो कि रवना कहनी है कि दोती के 5 पत्ती उहे हमरा माने हमरा शब्द अच्छा लागल तो कृपा करती एगो तो ई बटले बड़े अभियंता 4 गो और कोनो यादव जी लोग के खोज दी ये है बात हमरा अच्छा लागल हो कितना अच्छा बात करिए देखिए हम उल्टा ना बोले अपना परिवार में आइल बनी अब उल्टा बोलहु के नहीं खे हाँ एकदम सादा सिंपल जगह हम कहब रो कहे के बा हक कहले कैसे कि रिधि सिद्धि के रौरा होई सदा रिधि सिद्धि के रउआ होई सजा यही से तो परल बाबा राउर सुधन मामा ऐसे के बाबा राउर परिवार सबके पूजा होला सभे देखिए शरीर के पूजा ना होला अब गुड़ के पूजा होला गणेश भगवान भले वहाँ के हाथी के मुड़ी रहे लेकिन वहाँ के पूजा होला राउरो गुड़े के हम गुणगान करब अरे वह गुड़ के हम पूजा करब करी ले शिकायत एक वार्ड हम किसी से नहीं कर सकते हैं आपका ये प्रमाण है यदि कोई कह दे तो रिधि सिद्धि के रौरा होई सदा निर्मल पूजक बाबा निर्मल पूजक बाबा राउर कहेगा पौरा बाबा पियर पियर चढ़े खरो
यादव जी हजारों हजार का आशीर्वाद दिल बनी आई हमरा अवधेश भैया हजारों हजार का आशीर्वाद दिल बनी भगवान से शुभकामना की प्रतीक्षा लास्ट में हनुमान जी के ना अच्छा चलिए एगो माई का भजन ले ले